गोटे ततेई देला कि भयंकर माट दौची शला मांकड़ पूरा ततेई देछि मो पौलो ये बाबा अंटा को तो पहाड़ देछि अंटा आ सड़की पारने मनटा डंकई थिला सुंदरी नारी देखी बाहा हेबी बोली सो पाड़े कि मोर डंक छिंडई देला मो सिना युद्ध रे हारी की प्राण विकल रे पळई आसिली हेले ले कुमार शांति गले कुआड़े ओ ये महापुरु ये कौन है जी कौन महापुरु महापुरु तो गालो को नाली पड़ जी महापुरु ये पिठी रे ओहो पाथिला नहीं को पाथिला सारो नाम रखर को हस्तनु स्वतंत्र भावे होई परस्त ओ लज्जा बाबा ए महापुरु तुमको जहाँ ततैला कैसे केथा मांकड़ कथा कहनी मत भी भूल ततैला महापुरु जीवन तंटियाड़ी हो जाइथिला भाग्य बल खसी कर पलई आसिली ए महापुरु आउ अपेक्षा करवानी चलो लंका को पलैबा पलैबा नाई विरूप नाई राम को विनाशन करी तो फेर भी के बेलंतर माटी को बड़े नहले मध्य कौशल राशे विराम को कौशल राशे विराम पाथिला नहीं को पाथिला तुम्हारे मम बेदार को बच्चों मो हृदय को खूब पाथिला देव कि भावुछ मनरे तुमर रामंक संगरे युद्ध करिवार परिणामटा निश्चय भावुथिब मने नारायण ये पलई आसिले कटा घारे चून देवा पाई भय देवर्षि ए पर्यंत हमर बिंधा कमी नहीं आसीगल आहा करबा नारायण केड़े कथा हेला फुटाणिया पण तुम भांगी गला केड़े निशको भुलाई मोड़ी कहूथिल कथा साबण होई गल रे खाइल फुटाणी तुमर केड़े गला केड़े कथा एड़े मानिया बिछा मंतर न जानी काल दंत बिछना पुरी कुदेलता मरु तुम प्राण आशा करना मरु तुम प्राण तीरा हिला केड़े कथा कुकुर बिलुआ गधिया होइल मेरी सिंहर पासे पड़ी गला सिंहर
ବିନାଶନ କରି ନ ଫେରିବି କେବେ ଲଙ୍କାର ମାଟି। ହେଲେ ଦେବର୍ଷି କିପରି ରାମ ସଙ୍ଗେ ହେବି ସମକକ୍ଷ ସେ ଉପାୟ ବତାଇ ଦେଇ ମତେ ଧନ୍ୟ କରି ଦେବର୍ଷି। ନାରାୟଣ ନାରାୟଣ ଦେବର୍ଷି ବିନାଶ କାଳେ ବିପରୀତ ବୁଦ୍ଧି। ଦେବର୍ଷି ବିରସ କର୍ଣ୍ଣ ଦେବର୍ଷି ମୋର ବାକ୍ୟ ରଖି ଯେବେ କରିବୁ ତୁ କାର୍ଯ୍ୟ ଦେବର୍ଷି ନିଶ୍ଚୟ ରାମ ସଙ୍ଗେ ଯୁଦ୍ଧ କରିବାର ପାରିବୁ ଦେବର୍ଷି ପାଇବୁ ଦକ୍ଷତା। ତୁମ କଥାଟା ଏତିକି ବେଳକୁ ରସଗୋଲା ଖାଇଲା ଭଳିଆ ଲାଗେ। ହେଲା କୁହନ୍ତୁ କଣ କହିବା କଥା କହୁନାହାନ୍ତି। ତୁମ କଥା ଆମେ ରଖିବୁ ନିଶ୍ଚୟ। ହଁ ସକର୍ଣ୍ଣ କୁହନ୍ତୁ ଦେବର୍ଷି। ଏହି ନିକଟରେ ଅଛି ମହାମୁନି ଋଷିଙ୍କ ଆଶ୍ରମ। ଦେବର୍ଷି ସେଠାକୁ ଯାଇ ନାନା ବିଦ୍ୟାରେ ନିଜକୁ କରାଉ ପ୍ରବୀଣ। ଦେବର୍ଷି ତାପରେ ଯାଇ ରାମ ସଙ୍ଗେ ଯୁଦ୍ଧ କରିବୁ ତୁ। ଦେବର୍ଷି କିନ୍ତୁ ସାବଧାନେ ରହିଥିବ ଋଷିଙ୍କ ଆଶ୍ରମରେ। ଦେବର୍ଷି ସେଠାରେ କରିଲେ ଛଳନା କପଟ ମହାକୃତି ଋଷି ଉର୍ମିଷ୍ଟ ତୁମ ଦୁହିଁକୁ ଦେବେ ମରଣ ଯନ୍ତ୍ରଣା। ନାରାୟଣ ଦେବର୍ଷି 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 ମହାପୁରୁ ଜାଣି ଗଲେ ଦେବର୍ଷି ଦେଇ ଆମକୁ ନୂତନ ପଥର ସନ୍ଧାନ। ଏବେ ବିଳମ୍ବରେ ନାହିଁ ପ୍ରୟୋଜନ। ଆଉ କାଇଁ ବିଳମ୍ବ କରିବା? ଶୀଘ୍ର ଚାଲ ବିରୂପା। ସିଏ ଆମର ହିତକାଂକ୍ଷୀ ବନ୍ଧୁ। ବିରୂପା ଚାଲ ବିରୂପା। ଚାଲ ଯାଇ